जोहार, जय धर्मेश, जय आदिवासी, जय करम, जय जय धर्म। आज आदिवासी समाज का बड़का परब त्योहार जेके कहिला हमरे मन करम परब, एकर आज हमरे मन पूरा डुअर्स और तराई में, पूरा भारत में कहल जाएला जे करम त्योहार के मनाए ना। तो ऐसे हमरे मन कर बहिन मन जो उपास रहले से मन नदी में जाए के बालू लेके आले, एक साथ में जमायत हुई के एक जगह भुट्टा, गहूम, तेल, जाव, छोला, मटर सबके एक साथ में मिक्स करके हमरे कर आदिवासी समाज कर नेक दस्तूर परंपरा कर नियम कर अनुसार सब कुछ के पूजा पाठ करके सब कोई ऐसे जवा धरल। ऐज कर शाम से जो उपासक बहन मन है, सब कोई माए मन बहन मन एक जगह ना आके करम खड़ा में आके ऐसे हमरे कर जे करम गीत ढाक नगड़ा मंदर कर ताल से सब कोई ऐसे गीत गोविंद करवे। इकर में सब कोई के हमरे करम परब कर शुभकामनाएं दिला, सब कोई सुंदर से बड़ी धूमधाम से मनावा। लेकिन एक ठो दुख कर बात है के जे दुर्गा पूजा कमेटी मन के जिस तरह से हमरे कर राज्य सरकार पैसा देवा थे, सेहे लखे हमरे कर करम पूजा कर जे भी यूनिट हो, जीपी लेवल हो, ब्लॉक लेवल हो, जे भी यूनिट में पूजा करा है, से पूजा कमेटी के अगर करम पूजा कर अनुदान मिलता होले हमरे कर पर्व त्योहार और सुंदर से होता। देखा जाएला डुअर्स और तराई में ज्यादा से ज्यादा हमरे में बगान और बस्ती में बसोबास करीला। शिकार में देखिला बगान हमरे कर दलमोहर बगान बांध है, ढेकला पड़ा, बांधा पानी, इस तरह से तरह तरह का बगान बांध है। तो हमरे कर करम पूजा करे के लगे बहुत सारा दिकदारी उठाए पड़ेला। तो हमरे मन चाहिला कि दुर्गा पूजा कमेटी के जिस तरह से पैसा देवाल होएला, सेहे लखे हमरे कर करम पूजा कमेटी के भी पैसा देवाल हो। जैसे नम्रा के उमन के देवाल जाएला चेक देवे ना, लेकिन हमरे भी चाहिला जे हर पूजा कमेटी के चेक दो। उमन जिस तरह से हिसाब किताब देवे ना, से लेके हमरे बन भी देवे लगे सक्षम हो। और बहुत दुख कर बात, गेलाक 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस वाला सेकर में हर जिला ब्लॉक में 5 लाख 6 लाख करके पैसा आला जे विश्व आदिवासी दिवस मनाए के लगे। सेकर में हमरे कर आदिवासी संगठन मन के पैसा नहीं मिलला। उठो का होला सरकारी प्रोग्राम प्रोग्राम हो गया। बहुत दुख लगेला जब दुर्गा पूजा मन क्लब हो, कोनो क्लब करेला तो वहाँ सरकार पैसा दी दे, लेकिन हमरे कर आदिवासी का प्रोग्राम में काले सरकार हस्तक्षेप करेला? का हमरे मन का पूजा करे नहीं सका? हमरे कर प्राप्त पर्व त्योहार के उमन का जाने ना? हमरे आदिवासी समाज का जे रीति रिवाज, कल्चर कल्चर परंपरा, नेक दस्तूर, गीत गोविंद से हमरे मन अच्छा से जाना, उमन तो नहीं जाना। लेकिन दुख लगेला हमरे कर जे भी पूजा होएला, देखा जाएला आदिवासी मेला लगाए ना, विश्व आदिवासी दिवस मनाला, लेकिन आदिवासी कोनो संगठन के पैसा देवाल नहीं होला। बहुत दुख कर बात है कि इमन आपस में ही मिल के हमरे कर बेटी बहन के नचुआत है। वही पैसा के अगर दुर्गा पूजा लगे जिस तरह से देवे ना, वही अगर हमरे कर जे भी कमेटी में ना है, से सरना कर कमेटी हो, से विकास परिषद कर कमेटी से कोनो भी और संगठन मन है, मन के देवाई होले हमरे मन सुंदर पूर्वक से हमरे मन जे भी प्रोग्राम होएला सबके हमरे सुंदर ढंग से मनाई सका। और दुख कर बात, सरकार हमरे के मानदार देवा थे, लेकिन ऐसे मानदार देवा थे ढोलकी मानदार जे हमरे कर बाजबे नहीं करल। हमरे कर माटी कर मानदार लगे से बड़का मानदार रहेला। ई जैसे मानदार देवे ना छोटे छोटे मानदार, वो मानदार से ना बाजेल, न ताल मिलल, न गीत गोविंद से अच्छा होएला, कोनो से नहीं जुटेला। तो हमरे के सरकार ठीक ठीक पैसा देवा थे, लेकिन हिया कर जे हमनी कर नेता मंत्री बना है उके सही तरीके से हमरे के डिस्ट्रीब्यूट करे नहीं सकत है, हमार आदिवासी समाज तक पहुंचा के नहीं सकत है। हमरे के देखे के मिले सरकार सब ठीके देवा थे, लेकिन हमरे कर हिया कर जे अगुआ करत है, से नेता हो, मंत्री हो, जे भी हो, एमएलए हो, एमपी हो, जे भी है, से मन सरकार तक हमरे कर आदिवासी समाज कर जे का दुख दर्द है, हमन कर का है, का चाहत है, से के सही तरीका से पुगाई नहीं सके कर कारण से हमरे के सरकार बुझे नहीं सकत है, हमरे मन सरकार के बुझे नहीं सकत है। एहे लेकिन आइस हमरे कर ये सब भोगे पड़ा थे। तो हमरे यह ओहमा विनती करीला कि जे भी अगुवाई करत है सरकार के सही दिशा और दशा दिखाओ। सरकार हमरे के अच्छी तरह से देख कर प्रयास करी, हमरे करे विश्वास है।